रही तो 4 गो भजन मरती। हां जी बाकी जान बच गई। अब मुस्कान आ जा तू ही तो बाड़ू जे कि छापरा सिवान आ गोरखपुर संभरले बाड़ू। ये अकेला हमारा असगर अंसारी जी की इज्जत तो तू बनाइए के ध देता रे। कब बिगड़े ना दी आवते आवते एगो हमार भाई कहले कि भैया ई गीत सुना दी हो। कौन हमनी के अपन गीत गावला से फुर्सत नहीं खे सत्यम भैया ना दोसरों के गीत घरी हम गावत नहीं। बाकी 5 बजे भोर में कब तोहरे खातिर गौले वाली मुस्कान की होई जाला जिंदगी बेकारे हो दिलवा टूटले पजननी टूटले पजननी अच्छा दिलवा टूटले पजननी अरे बहुते दर्द दिला प्यारे हो दिलवा टूटले पजननी। बाकी आज हमार भतीजी आध्या के जन्मदिन बा। हां जी एगो पहले सोहर हो जाओ सही बात ओकरा बाद सुना दे। आओ लोग दुनिया सिमरन और पूजा नो ज्योति और सिमरन एगो सोहर सुना दी माई बहन जुटल वालो तनी मॉनिटर में आवाज कम रहे बाकी साफ बोले। हां हां दीपक साउंड भगवानपुर मनीलाल जी ढेर हम होता भैया अरे भाई का कर कबड़ा जी लेवल कमे रहे मगर फ्रेश सुनाए माइनरे हो तनी मनी दोस्त पीछे हो जा। देखो भोजपुरी के सोहर कैसन एक जानी कहत तारी के सखी बताओ तोर लइका भइल है हां चाहे लइकी भइल हिया हां जी तो कौन कौन उपाय कैलू है बोलो बोलो तो लइकी बतावती है का बतावती है अरे कि कौन मास बाबा मो पिया हो कइले अरे कौन मास विदा कइले हो चापुर चापुर ए ललना ललना ए ललना ए ललना कवन मसे अरे सुतली से जरिया तो हे उजल बाबा ए बाबा अरे देहिया हमरो भारी भइली कौन मास बाबा मोर पिया हो कइले कौन मास विदा कइले हो कौन बात बाबा मोर पिया हो कइले कौन बात विदा कइले हो अरे कौन मास बाबा मोर पिया हो कइले कौन मास विदा कइले हो ए ए ए ला ला ना ए ला ला ना कौन मसे अरे सुतली से जरिया तो अच्छा अरे देहिया हमरो भारी भइली एको हिंदी का मरलो तो घबरा जाए सोहर होता तो सोहरे से मारो एक तो मरिया धई के दावो ए बबुआ ए मरिया भई के दावो ए बबुआ के बाबा अमक के बोलावेनी तो हम नहीं आवेली अम्मा के
जगह ए ललना कौना से सुतली से जरिया तो देहिया हमरो भारी भइले हो ललना कोना से सुतली से जरिया तो देहिया हमरो भारी भइले हो। लड़की जवाब देती है कि सुनो हम गौना में से सब काम कइले बानी फागुन मास से बाबा मोर बिया हो गइले चैत मास से विदा कइले हो फागुन मास बाबा बिया हो गइले चैत मास विदा कइले हो फागुन मास से बाबा मोर बिया हो गइले चैत मास से विदा कइले हो फागुन मास से बाबा मोर बियाह कइले चैत मास से विदा कइले हो ए ललना सावन मास से अरे सुतली से जरिया तो देहिया हमरो भारी भइले आशीर्वाद रूप में सब कलाकार के तरफ से हम ये कहबे आधे खाती पनवानियो नबुनी पापर सोतवरिया नियन झुरहुर हो पनवानियो नबुनी पापर सोतवरिया नियन झुरहुर हो अरे पनवानियो नबुनी पापर सोतवरिया नियन झुरहुर हो पनवा नियन बबुनी पापर सुपड़िया नियन झुरहुर न हो ए ललना फूलावा ए ललना फूलावा अरे नियन सुगवार नजरिया नाहिला न अरे कौना मास बाबा मोर बिया हो गइले कौना मास विदा कइले हो कौना मास बाबा मोर बिया हो गइले कौना मास विदा कइले हो अरे कौना मास बाबा मोर बिया हो गइले कौना मास विदा कइले हो कौना मास बाबा मोर बिया हो गइले कौना मास विदा कइले हो ए ललना कौना मास सुतली से जरिया तो देहिया हमरो भारी भइले अरे सुतली से जरिया तो
देहिया हमरो भारी भइली हो। और शुरू में सर्ट सॉन्ग गा के हमारे प्रोग्राम बिगाड़ देबू। अब मुस्कान है